माँ। हाँ भाई। ले, जॉनी आओगा, उसने 2000 रुपये दे दिए। ठीक सै भाई, पीसे तो दे दूंगी, पर या बहू जाण लाग रही गेल्यां, इसने बस में बैठा दिए अड्डे पर तै। माँ, हाथ पकड़ के बिठाऊंगा के? आप चली जागी। अरे तो तू जाण लाग रहा, तेरी मारी तो या बखत तैयार होई सै, तन्ने गोदी ठा के ले जाणी सै, बैठा दिए बस में। न्यू कड़वा कड़वा के देखै भाई इस कानी, ल्याणी ले जाणी तो पड़ेगी। मेरे गेली मल्लू जागा, उसतै कह राखी मन्ने। मल्लू तेरी लुगाई सै। कोई बात नहीं, मैं पाछे चली जाऊंगी। मल्लू जागा। नखरे का। दिल दीवाना पागल मेरा हो गया। कौन सा टाइम है आण का? कितनी देर हो ली मन्ने बाट देखदी ने? इतना तो लेट भी कोनी होया। टाइम देख एक बार। 11 बजे हैं। 10 बजे की खड़ी हूँ। फिर बैठ ले, कोई बात नहीं। दिल खो गया तेरे प्यार में। चलो। बैग तारूं के? ना, चलो। के शॉपिंग कराओगे फिर मेरे ते आज? रोज की रोज शॉपिंग चाहिए ना। के लेगी बता? दो तीन जोड़ी तो कपड़े। कपड़े परसों तो आए थे रे। फिर वो तो मेरी बेबे ने ले लिए। अच्छा। अर एक स्मार्ट वॉच। वॉच एक मेरे पड़ी है यार, मैं रजनी खातर ले आया था, वो ले ली। उसकी देओड़ी चीज मेरे तो दोगे। उसकी के, उसने बांधी है कदे? ना, मन्ने तो अपनी नई चाहिए। दुआ दूंगा फिर। सारे कच्चे पड़े हैं। बजरंग। हाँ बाबू। ल्याया साइकिल बालकां की? साइकिल तो कोनी ल्याया। फिर मन्ने पीसे दे दे भाई, मैं ले दूंगा। तू तो रोज न्यूए टाली जा है। बाबू, इबकै तो पीसे कोनी, अगले महीने ले दूंगा। के बात भाई, 35,000 तनख्वाह मिला है, ना म्हारे ती देंदा, कड़ै जा है? बाबू, खर्चे थोड़े हैं के? अर वो दुकान वाले किस्त भरण लाग रहा। हाँ भाई, या पीछे सी फसल बेची, जब 6 महीने की किस्त भरी थी रे, इसी कितने के रुपया में ली थी वा दुकान तने? तो माँ, मैं के पीसा ने खराब करूँ हूँ, काम सिरे लांदा हूँगा। तो भाई घर में भी ना देंदा, कै दिन हो गए तने रोंदे ने, अक बालकां की साइकिल ल्या दे, एक पीसा को धरे ना म्हारे हाथ पे। कोई बाहर जाणे, उसे बेरा पाटा है बाहर के खर्चे हो हैं। तू ए कमाऊ बण्या है बेटा, हमने के कदे कमाया है, ना तेरा बाप ने कमाया, अधर तो पड़्या करदा। इसकी तो देख ली बाट, इब काल मन्ने पिलसण मिलण दे, मैं ले आऊंगा। बाबू, फीस भी रह रही 2 महीने की। अरे वो फीस तो भर दे। भर देगा, कही है तने। कित खर्च करे वो इतने रुपये? बूझ ले, बता दी सारी बात तेरे ती। कड़ै खर्च करे सै। मारे जा माथा इसका गेला, पागल समझ रहा है। दादा, म्हारी साइकिल आ गई? साइकिल तो कोनी आई बेटा। दादा, फोन भी कोनी आंदे, गर्मी में बैग में बोझ बहुत है म्हारे। 2-4 दिन डट जाओ, फिर ले आऊंगा। दादा, मम्मी तो न्यू कहती के पापा आज ला देगा। वो कोनी ल्यावै बेटी, उसने टेम कोनी, मैं ले आऊंगा। दादा, मेरा बैग पाट रहा है, वो भी लेना है। वो भी ले दूंगा। और बता के लेना है? किमे ना। जाओ तो लत्ते बदल लो और रोटी खा लो। ले, तेरा बैग ले जा। सुणे के? देख, इब की बार पवन की बहू पर सूट सिमा, सही सिम रह्या के? हैं? ठीक सै। मन्ने तो लाग्या ठीक। फोन में बड़ रहा है। तन्ने फोन का हाथ किस तरह लाया? आज तो या गलती कर दी है, आज पाछै कर दी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। फिर कितनी बार बोल ली, फोन में बड़ रहा, मेरे कान ध्यान ही कोनी। के सै देखण तेरे में? अर तन्ने कही थी मैं जाऊँ हूँ, गई कोनी काल? जाणा तो था, मेरा भाई नाटिया, न्यू बोल्या 2-3 दिन में मैं आऊंगा, आसी आंदा ले जाऊंगा। ठीक सै, जाइए, बाकी सुथरे कितने पहर ले। सुहाण कोनी होंदी के तेरे? असली बात तो या है, तेरा घर तै बाहर लिकड़न नै जी ना करदा, अर मेरा आगे दिखावा करी जागा, अक घरां मेरा घुटन हुआ है। तन्ने तो सारी हाण ये बात चाहिए। बात मन्ने के चाहिए है? मन्ने कितनी बार फोन करे रात ने, एक बार भी फोन उठाया मेरा? फोन बंद कर दिया तन्ने। तो रात में बंद करके सोवेगा? क्यों, बात कोनी करनी होती मेरे तै? अक जी भर लिया मेरे तै, बता दे इब्बे। तो सारे घर के सों इकट्ठे, गर्मी का टाइम है, किस तरह बात करूं? सारयां नै क्यों बदनाम करे है? असली बात बता दे, उसके धोरै सोवै है, वा कोनी बात करण देती। यार मधु, नू ना करया कर तू, पहले ही माथा खराब रहे मेरा तो। मैं माथा खराब करूं के? अरे तू कोन कर दी, घर के की वजह तेरा माथा तो खराब। मन्नै सारा दिखण लाग रहा है, मेरे खातर टाइम ही कोनी तेरे धोरै। तेरे खातर भी टाइम कोनी। नू बता, ड्यूटी खत्म होंदी मैं आड़ै आ ल्यूं हूँ, अंधेरा होए घर नै बड़ूं। मैं भी टाइम कोनी देंदा तो कोई टाइम दे भी कोनी पावै मधु। फिर भी एक बार फोन तो उठा ही सके है, बता सके है मन्नै। ठीक सै, मैं छत पर सो जाया करूंगा, कितनी देर बात कर लिए जाए। पक्का? पक्का। ठीक है। चलां? हेलो। हेलो। कौन? बजरंग जी कित हैं? आप कौन बोल रहे हो? तू बजरंग तै बात करवा नै। तो फिर आप कोई बोल दे भी होगे, कोनी वो तो घरां। ठीक है, आ जा जब, कह दी मधु का फोन आया था, अर्जेंट है। कित जा रहे थे? प्लाट में बैठे थे, हुक्का पीवां थे, क्या हो गया? वो कोई मधु नाम तै फोन आया था आपके फोन पे। हेलो। हेलो। हाँ, क्या कहती? मैं नू कहूँ थी, आज आया कोनी जा मेरे पे। क्यों? वो घरां गेस्ट आऊंगे। फिर गेस्ट आऊंगे तो? तो मेहमान आऊंगे तो किस तरह आऊंगी? किस टाइम आऊंगे मेहमान? इबे आण के में ही हैं। तो शाम नै आ जाइए फिर। शाम नै फिर मन्नै वापस भी तो जाणा हो है। मैं किमे कोनी सुणना चाहता, तन्नै आणा पड़ेगा। जिद ना कर, कोनी आया जा मेरे पे। यार, नू थोड़ी काम चाल्या करे। तो एक काम करूंगी मैं, माँ नै नू कह दूंगी मेरी सहेली के घर आए रुकूंगी। एक शर्त पै आऊंगी। के? फिल्म दिखाणी पड़ेगी मेरे तै रात नै, उड़ै रुकणा पड़ेगा मेरे धोरै। तो रात नै फिर फिल्म तो आ जाएगी 2:30 बजे खत्म, पाछै कित जावांगे? वो मन्नै ना बेरा। चल ठीक सै, तो पक्का आणा है? ठीक है। ठीक सै तो। कौन थी या? कौन है? जिसतै फोन पे बात करे था। ठीक होए, तन्नै के करणा है? और किसनै लेणा है? तो बाहर रहूं, काम वाले के फोन आ भी जा। तेनू रात खातर? तो रात नै तो, रात का काम होगा तो रात नै होगा। पहले तो कदे ना रात नै गया, अर किते नै छोरियां के फोन आए। तन्नै कोन बेरा, सारी हाल के काम हो जाया करें। इसा के काम इसका, 70 बर फोन आवे है, लेके फोन नै कूण में बड़ जा। आ जाया करें, जा तू तेरा काम कर ले। तो फिर वाए पूछूं, कौन है, कड़े की है, क्यों आ गया फोन? तू काम मन्नै करना है, तन्नै थोड़ी करना है, तू घर का संभाल है, बाहर का मैं संभालूंगा। फिर फर्ज तो है पूछण का, मन्नै भी तो बेरा होणा चाहिए, तू कड़े जा, कड़े काम करे है। तू जा, तेरा काम कर ले। मतलब कोनी बतावे? तो बताऊं के, काम पै जागी? कोई ना, मैं माँ अर बाबू तै बात करूं हूँ। कर ले जा। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना, तुझे याद न मेरी आई। मम्मी, क्या हो गया? किमे ना बेटा। फिर रो क्यां तै हो? कोनी रोंदी। मम्मी, आप पापा गेली लड़ाई होगी? ना बेटा। पापा ने मारे? ना बेटा। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। पौध ला दी है धानां की। सही हो गया, लगा दी होंगी सारी। राम राम मौसा। राम राम भाई। ठीक हो मौसी? ठीक सां भाई, तेरी सुणा संदीप। हम भी ठीक सां। और घर में सारे? सब ठीक है। कई दिन में गेड़ा मारया भाई काल तो। मौसा, धानां की तैयारी करां थे, अर किल्ले कल्ले बुआए हैं, अर नाली डोले समारे हैं, टेम ए सा कोनी लाग्या। ठीक करया बेटा, मैं भी आज प्योद लगवा के आया हूँ। यो काम तो करण का ए था मौसा, मेरी बेबे कित होड़ गई? भीतरे है भाई, रोटी राटी बनांदी होगी, जा मिल ले। ठीक है तो। चाय पाणी पी ले बेटा। चल रजनी, हो ले तैयार बेबे, टेम भी कम हमने। भाई, मेरे पै तो कोन्या जाया जा संदीप, बाळकां के पेपर हैं। वा बात तो ठीक है बेबे, मैं काम छोड़ गया, अर तन्ने फिर मैं क्यों बुलाया? ये माँ मेरे के लिए रोले करेगी। भाई, माँ ने मैं फोन पर समझा दूंगी। अर हाँ रे, कम तै कम इस बहाने मिलण तो आ गया, थम तो संभालो ही कोनी बाहण ने। हाय बेबे, इसी माड़ी माड़ी क्यों बोलण लाग रही है? इसा टेम लाग गया है, अर टेम मिलते ए आ जाऊँ हाँ मिलण तेरे तै। यार किमे दुख हो तो बता। ना भाई, दुख तो किमे कोनी। के बात है? किमे ना भाई, बस बाबू की याद आ गई थी। बेबे, याद तो हमें भी आवे है, याद करण तै के उल्टा आ जाएगा बाबू? भाई, उल्टा तो कोनी आवे, फिर करूँ के? बस चुप हो जा बेबे, कोई बात कोनी। भगवान ने तो इन दिन के साथ दे रखे थे। दुख तेरी खातर चाय बना ले। बना ले बेबे। सुख आएगा। ये माटी में क्यां तै भरण लाग रही हो तम? पूरा रे। हाँ। इब तो तनख्वाह मिली होगी। मिली। फिर देंदा क्यां तै कोनी? बाई आला चक्कर काटण लाग रहा है, उसके 4500 रुपये देणे, बाळकां की फीस के देणे, किमे सामान भी ल्याणा घर का। खाता में पड़े हैं, कोनी कढ़ाए हैं मन्ने, कढ़ा के दे दूंगा। 5 तारीख होगी है भाई, कद कढ़ा के ल्या के देगा? ल्या दूंगा फिर सांझ नै। ल्याइए। बेरा ना तेरे तै किमे जुम्मे ना चलदी, घर का खर्चा खातर। के माँ, सारी हाण च्या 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 राखे जाओ मेरे पे। भाई करवावे सै तू च्या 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 च्या, पागल कोन्या हम, ना पागल कुत्ते ने काट रखे। सांझ नै फिर भूल जाएगा, फिर बहाना मार देगा। म्हारे घर का खर्चा रुपयां तै चाले सै, तेरी जबान तै नहीं। ल्याइए। कान्ना बोल मारे जागा, सुणाइए कोकरे ने। मधु। आ गया? हाँ तो भैया, मन्ने एक बात सुनी है। के? तेरे माँ बाप कोनी? माँ बाप कोनी, जब तो ब्याणी कमरा लेकर रहूं मैं। मेरे नाम के तो मर गए वे। इसी बात थोड़ी कहा करां माँ बाप के बारे में। इसे लायक हवे, उनने मैं कदे अपनी बेटी ए ना समझी। चाहे किसे भी हो मधु, माँ बाप तो फिर भी माँ बाप ए हो। एक बात बताऊं तने, जिस पर बीते ना, उसे ने बेरा हो है। अर एक बात और, इब इस दुनिया में तेरे सिवा मेरा कोई कोनी है। और इब यो अकेलापन मन्ने खाण ना आवे है, तो तन्ने भी मेरे साथ ब्याणी रहना पड़ेगा। मैं किस तरह रहूंगा फिर माँ बाप पर? इन तै मन्ने कोई लेणा देणा कोनी। अगर तेरे खातर मैं जरूरी हूँ ना, तो तू मेरे साथ रहेगा। या थोड़ी होया करे मधु, मैं रहण लाग रहा, तेरे साथ ही तो रहूँ हूँ। घर किस तरह छोड़ दूंगा नू? मेरे साथ कित रहवे है? 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, उसके बाद तो उड़े पड़ा रह है। अक लुगाई ने छोड़ने ना जी ना करता तेरा? लुगाई तो छोड़ी राखी मैंने, लुगाई में के। बस तो फिर रह लिया कर मेरे साथ, के दिक्कत है? तो कदे कदे तो रहूँ हूँ, महीने में 5-6 दिन तेरे धोरे डटूँ हूँ। मन्ने महीने तै कोई मतलब कोनी, मेरे धोरे तू 24 घंटे रहेगा, और जे नहीं रहना ने तो भूल जा मन्ने, चली जाऊंगी मैं तेरी जिंदगी तै। तो एकदम फैसला थोड़ी लिया जा मधु। तो किस तरह लिया जागा? घरक्यां ने समझाऊंगा, किमे कहूंगा भाई, किमे भी करूँ मैं, एडजस्ट कर लूंगा। पक्का ने? हाँ, पक्का। हाँ, तो मेरे साथ ही रहना पड़ेगा, कदे घर कानी भाज जा फिर। तो कहण लग रहा, रह लूंगा। और हाँ, रिलेशन के कागज बनवा लिए, मैं नहीं चाहती अपने बीच में कोई रुकावट आवे। एक बार तो शांत हो, सारे काम कर दूंगा, तू बस गुस्सा ना होया कर। गुस्से के काम करे है तू? आगे कोनी करूँ, हाथ जोड़ूं तेरे आगे, ठीक सै? और कागज भी बनवा लूंगा। पक्का ने? हाँ, पक्का। कद बनवाओगा नू और बता दे मन्ने। काल एतवार है ना, सोमवार ने कागज तेरे पाऊंगा। आ जाइए। कित था भाई रात भर? ऑफिस में था। क्यों, तेरा घर बळ गया? काम था रात ने। होगी ड्यूटी पूरी? होगी। इसा क्या काम हो गया था भाई? फोन फान भी ठाणा हो है? फोन तो सबके जमा करवा लिए थे। भाई, घर में चिंता हो जा है, फोन करके बता दे, कोनी आऊँ आज। आगे कर दूंगा। भाई, ये अच्छे काम तो कर कोनी रहा तू, ना तने घर की चिंता, ना बालका की चिंता। हाथ हलांदा आ जा खाली तू, तने न्यू कोनी दिखा मेरा घर में बालक भी सै, कोई 10 रुपये की चीज तै ले चालूं। अरे, मजदूरी करनी है भी घर ने चीज लेके आऊं बालका खातर। ये बालक बाट देखे जा मुंह पाड़े, मेरा पापा आवेगा, मेरा पापा आवेगा। तो चीज बाजार में गया होगे? अड़का मत लिया करो सजन के। सजन के काट दिए भाई चेक तने, 6 महीने हो गए, रुपये दे दिए, किस मुंह तै जावां उसका सामान ल्याण ने? सांझ नै करांगा सजन का हिसाब। सबका कर देगा बेटा तू, न्याल कर दिए तने तो। बातां में सबका हिसाब करवा ले इस पै, लेण देण नै किमे कोनी। और कितनी झूठ बोलेगा? शर्म तो कोनी आई है ना? क्या झूठ बोल दी? उन्नै गुमराह कर सके है, मन्नै सारा बेरा है, उस मधु धोरै था। तू घणी बकवास ना करया कर। मैं कोई बकवास ना करती, तन्नै 2 घंटे जांदे फोन बंद कर लिया, मन्नै बेरा कोनी क्यों बंद कर लिया। तो माणस आ रे हों तो करणा ही पड़ेगा, बार बार में डंडा देते हैं। न्यू कह दे ना अपनी उस बुआ धोरै था, उसकै गेला गोबर खावै था। गोबर मैं तन्नै खुआ दूंगा। ले हर मुंह में किमे आवै बक दिया। फिर के झूठ बकूं हूँ? और के? सही ए तो कहूँ हूँ। घेटी में गूठा दे दे मेरे। तो काम तो इसे करे, मैं कौन कौन कर भी दूंगा काम। तेरा जोर कोनी चलदा। तू तेरा काम कर ले और मन्नै मेरा करण दे, जा। मैं तो मेरा ही काम करूँ, पर अच्छी बात कोनी है। चली जा तू। माँ। हाँ। एक बात बताऊं? बता बेबे, के बताओगी? यो थारै आगै झूठ बोलै है। क्यां की झूठ बोलै है? अक मैं ऑफिस में था स्टाफ गेले, यो कित्ते ऑफिस में ना था, यो किसी और लुगाई गेले था। किसी बेहूदी बात करे रजनी तू, बोलण तै पहले सोच तो ले, के कहण लाग रही है। माँ, सोच समझ के बोली हूँ मैं। 5-6 दिन पहले एक मधु नाम की छोरी का फोन आ रहा था, अर वा न्यू ही कहती अक रात नै रुकांगे, यो पक्का उस्से धोरै था। तन्नै सुणी थी? सुणी थी, धोरै खड़ी थी मैं, मेरे सिर पै आया, पूछ दे। फिर तन्नै जब ना बताई मारती। के बताऊं माँ, मैं सोची टिक जागा। मेरा तो मन मान नहीं रहा अक यो छोरा इसे काम करदा होगा, और फिर भी तू कह सै, तो तेरे बाबू नै कहूंगी, उस तै बात करेगा। ये मैं सीधी न्यू बूझ भी ना सकदी, के बेरा वो ठीक हो अपनी जगह। माँ, ठीक होंदा तो मैं थारै आगै क्यां नै बताऊं? अर कोई बात ना बेटी, करूंगी तेरे बाबू तै बात, देखां, न्यू ऊपर बड़ो का तो कोनी चालण द्यां इसनै। ठीक सै माँ। उसका दिमाग खराब था ए माँ, तेरा भी हो लिया। हाँ भाई, म्हारा तो दिमाग खराब होएगा, तेरी असलियत का बेरा लागेगा जब। तेरी बात में किमे न किमे रोल लागे मन्नै। रोल क्यों थी बाबू? फिर तू कड़ै रहा भाई रात नै, बतांदा कोनी तू। ये मैं बताण लग रहा, कै बार तो बता ली। बाहर के माणस आवैं कंपनियां में भी, और रहणा पड़ै उड़ै। के बात, यो स्टाफ इब्बे रातां नै आण लग गया के? पहले तो कदे ना आया। तो चुप हो जा, मान जा। इस तेरे फतूर के चक्कर में सारे घर में आग लाग रही है। नौकरी छोड़ दूं के? छोड़ दे, इसी नौकरी की हमनै जरूरत कोनी जो घर नै बर्बाद करे। तन्नै तो कह दी, यो करते करते काम कोनी चाल रहा घर का। छोड़ दे पाछै भूखे मरोगे। और सारी चीज छोड़ण लाग रहा है, उस काले मुंह वाली नै क्यों ना छोड़ता? घणी ना बोला बार बार में। के कर देगा? कौन सा है कोई? न्यूए झूठे नाम लेण लाग रही। ना, के बात है? या बावली सै, सात फेरे लेकै री तेरे गेल्या या। तन्नै ना, ना जाण किया। बेटा, जै या बात सच्ची है तो बहुत गलत बात है। देख, तेरे भी दो बालक सैं, उनका देख ले। बालकां नै तो यो थापदा ए कोनी बाबू, उनकी चाहे कितनी बिरान माटी होई रहो, इसका के फर्क पड़ै है? अरे बाबू, मैं झूठ ना बोलदी, पहले यो फोन घरां पड़्या रहा करदा, अर इब उसका लॉक लगा ही राखै, काख में दे ही राखै 24 घंटे यो। अरे बाबू, हारया थक्या आदमी तो आके सोया करै, यो 3-3 बजे तक इस फोन कै चिपट्या रहै, कदे तो बहाना लेगा, गर्मी लागै है, छात पे जाऊं, कदे बाथरूम करके आऊं। न्यू बोल, क्यां तै कोनी बोलदा इब? बोलण लग रहा रे, इसकै तो शर्म सा कोनी, किमे भी जोड़ देगी। तेरा सा भाई। हाँ? इसकै बंध रे माँ झंडे। बेटा, ये तेरै ब्याही आ रही है और इसका शक नहीं होणा चाहिए। बाबू, झूठा शक करणी आ के इलाज सै किमे इब। फिर दूर कर दे ना, सबूत दे दे इसनै। बाबू, मन्नै तो न्यू कहा चाहे तू तड़कै मर जा। ये बालक क्यां कै लागेंगे? वो पाल लेगी दूसरी। ए माँ, कोई सै दूसरी दूसरी लग रही है, किमे सै कोनी। धक्का तै सर पै ना चढ़ै मेरे। ठीक सै। अच्छी बात कोनी भाई तेरी। घर बसा ले, घर बसा ले अपना। सारे गेल ही पड़ गए। गेला भी ना पड़ो इसकै, हांडण दो आवारा। न्यू ही सिर पर चढ़ के लिकड़ै है माँ। कोई अजीब टैटू भी दे लिया कर। बहू आड़े खड़ी थी, न्यू बेरा के बोलण लाग रही थी तू। जै या चली गई ना, घर का जमा ए नाश हो जाएगा। और मन्नै बेरा है, छोरा खोट में है, उसकी जीभ तू तड़ावै थी। घणी ताती तावळ में नुकसान हो जाया करे, और छोरा समस्या में है, काढणा पड़ेगा पीने। फिर कद लिकड़ेगा यो समस्या में तै? सोचणा पड़ेगा किमे न किमे। जै न्यूए गुस्सा करी गए ना, के बेरा के कर बैठेगा। मैं तो कितनी गुस्सा कर दी, या और चिंता होगी म्हारै तो। नी ना, बहू का दिमाग खराब हो रहा है। मम्मी, मम्मी, हाँ बेटा। किट्टी ने तन्ने धर के सारे कोसे फोड़ दिए। ना मम्मी, मन्ने कोनी फोड़े। या झूठ बोले है। ना मम्मी, मैं झूठ कोनी बोलदी, या उनके गोस्यां के ऊपर बाजै थी, सारे फोड़ आई। आए, तन्ने और किमे काम कोनी के, हैं? क्यों मारा छोरी का है? फोड़ दूंगा मैं। हैं? ओए, क्या रे है? क्या रे है? क्या तो रहा मारन इसका? बाळकां का मारा थी। क्यों घर का नाश करण लाग रहा है? गलती कर दी तो हमका भी दे बाळकां ने। शर्म कोनी इसका, बेशर्म का, परा ने मर ले। मैं इसने जी तै मारूंगा। लगा हाथ देखा, मार इसका, तोड़ूं तेरे हाथां ने। बाळकां का बहाना क्यों ले है? उई घेटी में गूंठा दे दे। तन्ने क्यां तै धमका दी रिया? माँ, धमकाऊं नी गी तो ये बिगड़ नी जांगे, तड़कै और नुकसान करेगी। अर मन्ने के अच्छे को लागदे? अच्छे लागा तो इसको नू कोन मारा तू, पटापट लागी। हाँ तो तेरे भी ना डटदे। तू नू देख्या जा के? डट जा देखणिया, तू अगर ही तो लाड बसे। जब कोनी दिक्कत ना, बाळक दोफारी में घामड़ा में पैदल आवां, लोगां के बाळक साइकिलां पे, घर ना हाथ लांदा आ जागा खाली। कदे 10 रुपया की चीज ले आवे इनका खातर। बेशरम तू। मेरे पे तो छो में आवेगी। तो संभाल ले इस औलाद ने। संभालण लाग रहा रे। अक के लिस्से ने जाम राखी सै ये। आ जाए। आ जाए। काबू में राख्या कर इना हाथां ने। तुड़वा लेगा ना कदे सी। चल। डूब रहा सुसरा, बेशरम हो रहा है। जा, कर ले काम। के बात जी, क्या रहा तेरा पायां नीचे? क्यां तै मेरी बेबे के मारे? जे किमे खोट होंदा तो बताओ रे, हम समझावां रे। तू मेरे पायां तले काढेगा? हैं? रे पायां तले का के काढे था? कौन ला रहा, क्या रहा तेरे पायां तले? तो सही कहा अगला, बता दे के खोट था इसका, क्यां तै मारी? थमने के बेरा कोनी माँ, अरे यो समझाणिया ही बण्या है, पहले ये समझावा इसने, इसे काम कराए कोनी रिया। पहले तो यो उलाहणा आया कोनी था मारपीट आला, आज उलाहणा आया तो मैं आ गया। तो आया तो के फांसी तोड़ेगा हम नहीं बे? हम किसी फांसी तोड़ां थे जी, इतना म्हारा ब्योंत कोनी, सुथरा ढाळ घर बसा लो, हाथ जोड़ के कहवां हां। संदीप, दिन रात तो मैं काम करूँ, और ऊपर तै फिर इसकी कांस, या बसावे कोनी, इसने ले जा, म्हारा बस जाएगा। बसाए तेरा या रही है, और सी होंदी तो भाज जांदी छोड़ के तन्ने सुत्ते ने। या बसा रही है, नाश से इसने करा के ढूंढ का। फालतू ना बोले। मैं फालतू बोलूँ हूँ? माँ, उसे का फोन है, मधु बाणी। छोड़ इसने। माँ, स्पीकर खोल, स्पीकर। ए, मन, मन, हेलो। हेलो। कौन बोला बेबे तू? बजरंग से बात करनी थी मन्ने। क्या लागा बेबे बजरंग तेरा? वो तो उससे तो पूछो के लागा है। हाँ भाई, रोई रांड है, क्यों घर उजाड़ रही है इसका? मेरे के लिए काम करे माया। ना, ना, बेरा जिसा काम करे, परे ना मर जा ना, मुंह फोड़ दूंगी तेरा। ओ आंटी, तम इससे बात करे तो, और बजरंग से बात करवा मेरी। मैं तेरा मुंह मुंह मारूंगी, मेरा सहमी कोना, तू मेरी शौक आली। करवा दूंगी तेरी बजरंग तै बात है। ए माँ, मेरी नौकरी ना खाओगी तू? हाँ खाऊंगी, कोनी इसी नौकरी की जरूरत हमने। आज पाछा फोन ना कर दिए, ना मेरी शौक आली ने पापा पादर का पाड़ दी। कट गया यो। कहाँ तक कट्या है? हाँ? तेरी बुआ लागा हुआ। ए माँ, अफसर सै या। हाँ, जज लाग रही है या तो। अफसर सै या। खानाबदोश तू। ले ले कट गया यो तो। चोर सा सुसरा, जब बाजा बाजा मुंह ठाके। मौसा, कती घर का नाश हो लिया है। ठीक है बेटा, ईब जच ली मेरे। पहला यकीन कोन था, फिर नू कहा करे, किसे का बुरा आ जा, किसे का बुरा जाम जा, कर भी के सकां हां। संदीप, बेटा, म्हारे गेला तो वा कहाणी हो रही सै। अक आपां ने तो काबू कर ले, जा आपां ने क्यूकर काबू कर ले? या औलाद इसी पैदा होगी नालायक मेरे तो। उन टाबरां का देखां भाई। ना रोवे, हो जाएंगे सारे काम ठीक। चुप हो जा बेबे। रो ले इसका जी जब आसा नहीं इसका ने। ये बेरा पट्या, वा सारी तनख्वाह की जाया कर दी। ये हो गया होगा भरोसा। तो के कराई बे? कर लिया। ले, ठा ले आज बैग। ये बुरा ही रहेगा ना? और के, करया तोड़। चलो बढ़िया हो गया, आ गया तो। मेरे भी मन में सारी हाण के डर रहा करता, कदे तू मन्ने छोड़ ना दे, फिर मेरा के होगा, मैं कड़े जाऊंगी। अब पागल इसी बात करया करे के? मैं मर सकूं हूँ, लेकिन तन्ने नहीं भूल सकता मधु। देख, आज तो तन्ने या बात कह दी है, आज के बाद ना कह दिए, क्योंकि तेरे किमे हो गया, फिर तो मेरा कोई भी कोनी इस दुनिया में। मैं तो सब कुछ अपना छोड़ के तेरे धोरे आई हूँ, और तू ऐसी बात करेगा। कोई बात कोनी, मेरे किमे कोनी होवे, तू मेरे के लिए है ना। पर फिर भी मेरे मन में एक ख्याल आई जा है, तेरे बालक भी हैं, कदे काल ने उन खातर तेरे मन में प्यार जाग जा और तू उन धोरे उल्टा चला गया। फिर के होगा मेरा? तो छोड़ तो आया मैं उन्हें। बेरा कोनी मन्ने, फिर भी मेरे मन में यो ही ख्याल आई जा है, यो ही डर रही जा सारी हाण, कदे तू छोड़ ना दे मन्ने। मैं श्योर कोनी अक तू मेरे साथ ही रहेगा। तो मैं इसा के करूं जो तन्ने मेरा विश्वास हो जा? हाथ की नस काट लूं के, अक पां काट के गेर दूं, सारा दिन तेरे धोरै बेड पै पड़ा रहूं? तेरे धोरै तो सारी हाण ये उल्टी बात होई जा है, क्योंकि तू एक मर्द है ना, तन्ने के बेरा एक लुगाई का मन में, एक औरत का मन में के चाल रहा है, उसने किस चीज का भय है। तो सच्ची सीरियस हो रही है? हाँ तो सीरियस हूँ नहीं के? तो के कर सकूं मैं तेरे खातर, बोल। देख, आपां ने साथ में तो रहना ही है, तो इसा कर ले ना, कोई भिवानी में एक मकान देख ले, वो मेरे नाम करवा दे, रह लेवांगे आपां साथ में। यार, भिवानी में मकान तो बहुत बड़ी बात होगी, मेरे पे इतना किमे सै, और जो घर आली जमीन है, किल्ले काले हैं, वो बाबू का नाम है। मेरे पे तो किमे सै तो कोनी। एक तू सामने दुकान ली थी, वा तो मेरे नाम सै, वा कहंदी हो तो काल करा दे तेरे नाम। कोई बात ना, मकान ना तो दुकान ए करवा दे, उसने बेच बेच के देख लेंगे। बेचण की तो रहने दे, नू नाम करा दूंगा तेरे, क्योंकि उड़ै कीमत बढ़ेगी आगे। चलो, नू कर लियो तो। चा प्या दे तावळे। बना के ले आऊं मैं। फिर फोन आ गया। काट दे इसका फोन। इसका नंबर ब्लैक लिस्ट में गेर दो, ना नू ये परेशान करेगी आपां ने। किस तरह सीळे चूल्हे बैठा है तू? वो टिंगर कोनी आया इब लगे। तो मैं क्या करूं? करे के था? फोन मिला उसका धोरै। क्या हो गया? काटा है। छाती कै पा ला लिए छोरा ने तुम्हारे। दूसरी घंटी पे काटा है, बोल। इसका एक काम कर, ठिकाना टोह इसका कित सै, अर इसने उड़ै पकड़े। किमे न किमे इलाज तो करना पड़ेगा, पानी सर तै ऊपर जा लिया। इलाज करे बिना तो बात भी ना बने फिर इसकी। घर तो उजड़ ए लिया। और कसर भी रह रही है इसमें। ठीक सै, मैं करूँ कोशिश। निरभाग ने शर्म कोनी आंदी, बेशरम ने। ये भी काट दिया। शर्म नहीं जमा भी। घर में कोई इमरजेंसी हो रही हो, सौ बात सै, फोन तो उठा ले। उसने के मतलब है घर तै? उसका भावें चाहे मर जाओ कोई, उसने तो वाहे वा दिखे सै। सर तै ही का डूब लिया। उसका नहीं होना चाहिए किमे भी। मैं उसके यार दोस्तां तै बात करूं किसे तै। जिस काम खातर भेज राखी वो काम कर ले। हथेली पे एकदम सरसम हरी ना होया करे, थोड़ा टाइम लग गया करे। इसका मतलब तो यो होया, बजरंग ने तेरे पर भरोसा ही कोनी, और कितना टाइम लेगी? ना ना, या बात तू गलत कहवे है। भरोसा है उसने पूरी दुनिया में मेरे पे है। जब उसने मैं नू कह दूंगी ना, आंख बंद करके तू आड़े डाक मार जा, तो बिना सोचे समझे डाक मार जाएगा। फिर हलाल कर दे ना, टेम क्यों लगा रही है? टेम मैं नू लगा रही हूँ, जो उसकी घर की जमीन है, उसका घर है, खेत है, उसने तो मैं अपने नाम करवा ना सकती। फिर के फायदा है? चाल मेरे गेल है। पहला पूरी बात तो सुन ले। उसने मेरे बारे में अपने घरां कोई जिक्र ना कर राख्या। हाँ, शक जरूर उन्ने, पर हाँ, उसने नू बताई थी, तौंसा में उसकी एक दुकान है, वा दुकान वो मेरे नाम करवाने की कहो था। बस मैं उसे की बाट में बैठी हूँ, जिस तरह मेरे नाम होई, मैं आ जाऊंगी तेरे धोरे। तो जल्दी करे ना, इस तै निपटांगे, फिर किसी और ने टारगेट बनावांगे। कोई ना, मैं पूरी कोशिश करूंगी यो काम जल्दी जल्दी हो जाए। तो एक काम करी, जा उसने बुला ले फोन फान करके। मैं चालूं किते देख लेगा, ठीक है? वो अपनी दुकान कोनी के? उसकी कीमत पूछी थी मैंने, ये फिलहाल 35 एक लाख बतावें। 28 में तो लिए थी, 4 साल हो गए लिए ने भी, के बढ़्या, किमे कोनी बढ़्या। तो और कितना वेट करोगे? संदीप। राम राम जी। राम राम तो ठीक, किस तरह पूछ्या? हम लुक जाओ तो आ नहीं सकते, टोंदे टोंदे। या तो मेरे तै चाहिए थी, आओ तो के थम, बोल के काम था? काम तो के था जी, बाकी तम यो गलत कर रहे हो। इसका नहीं हाथ ना करे, मेरे तै बात कर। देखो जी, दो बालक रहे, माँ बाप रहे, और मेरे वाली बेबे रही, क्यों जिंदगी बर्बाद करन ला रहे हो उनकी भी? थोड़ा बहुत सोच लियो। संदीप, मन्ने मेरा जीवन जीना है, नू नहीं दुनिया की सोचनी है। वो मैं जीण लाग रहा हूँ, और मेरे जीवन पे मेरा हक है, मेरी मर्जी तै जीऊँगा। या आपको उल्टी पट्टी बंध रही है जी, या खुलेगी ना, जब बेरा पाटेगा कि कौन सही कहा करदा और कौन गलत कहा करदा। तम महात्मा कोनी, सारी बात सही कहेगा। ठीक सै? अर मैं सही जीण लाग रहा हूँ, हमें जीण द्यो, म्हारा थारे तै कोई कॉन्टैक्ट कोनी। देखो जी, हाथ जोड़ के कहवां हां, किसे की आत्मा दुखाणा ना गलत है। संदीप, आत्मा तो इसकी भी दुखाई बेचारी की। ठीक सै, अर मैं तो ढंग से रहा करता, सुहाया तो कोनी उड़ै उनने। कुचल नहीं राखी मेरे गेली, जिब आया हूँ आड़ै मैं। छोटी मोटी कास तो हो जाया करै घरां में, पर नू नी, जमाए घर त्याग दिया के। संदीप, मैं तो त्याग दिया, रिलेशन के कागज भी बना लिए, ये तो मैं अर मधु कट्ठे रहवांगे। ठीक सै, कोई फायदा कोनी, कुछ चक्कर काटो, बस लेण दो हमने। घणी बहस क्यां तै करण लाग रहे हो? जब कह दी ने, जाओ आड़े तै इब। मैं थारे तै बात कोनी करदा जी, अर थामने नाश करवा राख्या। चुप, इसने किमे नहीं कह देगा। जा, मैं कहूँ चल्या जा आड़े तै, ना जी तै मार दूंगा। बड़ा काम जारी हुई। मौसा राम राम। संदीप। संदीप, न्यू क्यूकर सुन्ना सा हो रहा तू? सुन्ना क्या रहा मौसी, मेरा जीजा का भेद काढ दिया मन्नै। कड़ै है? बिहाणी ए है, वो छोरी गेली रह कमरा पे। इस छोरे ने तो करड़े काम कर दिए भाई, ना जीण जोगे छोड़े, ना मरण जोगे। मामा जी, ये मेरे पापा जी कोनी आवे? आओगे बेटी। किट्टी, स्कूल का काम कर ले बेटी। फिर वो नास के बोल्या? नू बोल्या, मैं कोनी आंदा। ठीक सै, मेरा नाम के मर रहे हैं, ना मन्नै कोई मतलब है। अर वो छोरी के गेली ना मौसा, रिलेशनशिप के कागज बनवा रहा है। देख्या, कर दिया होगा वो ए काम, जिस बात के मारे डरां थे। तो मैं के करूं इसमें संदीप? जगह तन्नै बेरा है ना, उड़े चालांगे। जगह का तो बेरा मौसा, के ही चालो। चाल। मैं भी चालूंगी। ए, तू क्या करेगी? हम जाण लाग रे बेटी, जब बालकां ने संभाल लिए आड़े। माँ, बालकां ने तू संभाल, और चाहे किमे बणो चाहे ना, उस मेरी सौकण का तो इलाज करूंगी। ठीक सै, घर का ध्यान राखिए तू। ठीक सै, ध्यान तै जाइए फिर। बजरंग रे, ओ बजरंग। या हाँ मौसा। कड़ै है बजरंग? उरे तो कोनी। अर आड़े के करण आए हो तुम? और कित जावां? कड़ै है वो, कड़ै लको राख्या है? जब कह दी एक बार आड़े कोनी, समझ में कोनी आंदी तेरे? अर तू धक्के मार के काढ्या था, उल्टा मुंह ठा के आ गया, शर्म कोनी? शर्म तो तेरे कोनी, बेहूदी। सोच समझ के बोलिए, नी जबान ने काट के हाथ में दे दूंगी। जबान काटण की औकात है तेरी, हांडे दूसरां के लोगां ने खोस दी। खोस लिया, और मेरे में खोसण की हिम्मत थी। मेरे में किमे देख्या होगा उसने, जो तेरे में नी दिख्या होगा। होगी तेरे में कोई कमी? कमी तो कोई ना थी, फिर तेरे बरगी आई गइयां का कोई भरोसा भी हो। हांडे लोगां के घर उजाड़ दी। मैं नू कहूं चुप हो जा, नी आड़े तै किमे ले दे के जागी। फालतू ना बोले। तेरा घर कोनी हो, मेरा है। हाय, ठीक है। जमा ए शर्म कोनी आंदी, बस्या बसाया घर उजाड़ दिया तन्नै। कम तै कम उसके बालकां ने तो देख लेंदी। मैं क्यों देखूं? अगला खुद मेरे धोरै चाल के आया था। अर चले जाओ आड़े तै, नी धक्के मार के काढूंगी। तू तो के काढेगी, रुक तन्नै मैं बताऊं। ए, छोड़ दे बहू। तन्नै आज मैं जिंदी कोनी, रुक, रुक जा, तन्नै तो मैं बताऊंगी। ए बेबे, रुक जा। के बताओगी तै? रजनी रुक जा, इसकै शर्म कोनी, के बेरा के इल्जाम लगा देगी या। हेलो पुलिस स्टेशन जी, म्हारे घरां कुछ गुंडे बदमाश बड़ गए हैं जो मेरे साथ मारपीट करण लाग रहे हैं। हाँ जी, मेरा नाम मधु है। एड्रेस गौशाला मार्केट, 4 नंबर गली में। हाँ जी, जल्दी आ जाओ। इब बेरा लागेगा थमने तो, किस तै पंगा लिया है। लाग रहा बेरा। चल बेटी, तू आड़े तै। ना क्यों जाओ? बाबू। तू चाल। डटे रहो। आड़े हाँ, तेरी पुलिस ने देख के जाऊंगी। लोग तो संभाला कोनी गया, मेरे पे दोष जमावै है। हाँ जी, कौन है मधु? किसने फोन करया था? इस घर आली ने करया होगा जी। तो थम? हम तो आड़े म्हारे छोरे ने लेण आए थे। मधु जी। हाँ बोलो, क्या बात है? सर, ये जबरदस्ती मेरे घर में घुस के मेरे साथ मारपीट करे थे। हाँ भाई, बोलो, क्या बात है? मेरा बेटा रह जी इसके धोरै, अर भळो के आपके धोरै राख रखा है, या उसकी बहू है। हाँ जी, रहवै है। हम दोनों ने कागज बनवा रखे रिलेशनशिप के। कागज बनवा रखे रिलेशनशिप का? हाँ जी, इनने कागज तो बनवा रखे हैं। जी, बात भारी पड़ जाएगी, उल्टे उल्टे हो लो, यो कानूनी अधिकार है, कोई किसी के धोरै रह सके है कागज बनवा के ने। अर जी, इनका भी लड़का है, पाला है, पोसा है, इतना बड़ा करया है, इनका भी कोई अधिकार बना है। ठीक है जी, पर इन्हें समझा दो, आइंदा बाद या गलती नहीं होनी चाहिए दोबारा। ये तो बोल दिया मैंने, जबरदस्ती नहीं होया करे इस बात की। एक बार बुला तो दो उसने। आड़े है ही कोनी, कड़े तै बुलाऊं मैं? भेज दियो जी, जाओ। Thank you sir. ठीक है। तन्ने मधु यो बड़ा करवा दिया बीमा तो। बड़ा के हो था, आगा आगा आपकी सैलरी तो बढ़ेगी। Our new भी साल में एक बार देणी है किस्त, किस्त थोड़ी बढ़ेगी। किस्त तो कोनी बढ़े। ले जी। नॉमिनी में नाम किसका भरना है? मधु का ही भरना है नॉमिनी में तो। मधु का? लो, आप भी साइन कर दो इस साइड। इस साइड करो जी। बस? हाँ। किस्त टाइम पर भरदे रहियो। आप टेंशन ना लो उस चीज़ की, भर देवांगे हम। ठीक सै तो जी, जो पहली किस्त होगी, वो 1 तारीख नै होगी आपकी। ठीक सै। ये मैं जाऊँ। ठीक सै। ये तो बढ़िया काम हो गया, आने वाले टाइम में अपनी जिंदगी बन जाएगी। 15 साल भरने हैं। तो के हो गया, कमावांगे अर भरते रहवांगे। आप इतना कद तै सोचण लागे? यार, एक बात बता, साल के लाख तै ऊपर भी हैं। तो के हो गया, पूरे साल में एक बार देणी किस्त, हर महीने कोनी देणी, या चीज तो सोचो। अर किते तै ठा ठू के दे देंगे। ठीक। कोई बड़ी बात कोनी। प्यार वफा है, प्यार मम्मी रो ना, मन्नै बेरा है, पापा कोनी आया, मेरे तै ले चलो, मैं ले आऊंगी। इब कोनी आओ बेटा। तू मन्नै लेके तो चलो, पापा मेरी सारी बात मान्या करे। बेटी, तेरा वो पापा कोनी रह रहा इब, जो थारी बात मान्या करता। प्यार यहाँ किसे ऐसा मिला है, चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंस क्या हो गया मम्मी, क्या हो गया? पापा कोनी आंदा, पिंड छोड़ के चला गया। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंसता है, बार बार रोता है। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंसता है, बार रजनी? बार रोता क्या हो गया है? किटी, खड़ी हो बेटा। क्यां तै रोण लाग रही हो थम? मेरे पापा कोनी है। मर गया थारा बाप है? रो ले उसने बैठ के नै। क्यों जी दुखी कर रही है बालकां का भी तू, हैं? आज मरा था के तेरा ना का वो? जिस दिन की वा डाकण गेल लागी थी, उसे दिन मर गया था वो तो। सबर कर ले बेटी, अर पाल ले तेरी बेटियां नै। जब मैं जामण आली न्यू कहण लाग रही, मर जा तो कट जा रांद उसकी। मन्नै जरूरत कोनी इसे बेटे की, मन्नै तो मेरी दो पोती चाहिए हैं, इन्हें पाल लूंगी दुखी सुखी पाकर। चुप हो जा। सबर करना पड़ेगा बेटी, तो तन्नै रोने की कोई जरूरत नहीं है, ठीक सै? बीमा वगैरह हो गया है, आपां चाहवां थे उस तरियां सारे काम हो गए हैं। पर देर किस चीज की? एक काम कर, उसने बुला ले, कर द्यां खत्म किस्सा। के कहण लाग रहा है, इसमें तो आपां फंस जावांगे। अरे पागल है, इब ती फंसी है तू ना। आगे मेरा काम, इसा काम करांगे, लोगों की नजर में क्या होगा, एक्सीडेंट होया है, ना कि किसी ने मारा। अच्छा। बस उसने लिया जगह पे। कहण का मतलब यो है, सांप भी मर जाएगा और लाठी भी नहीं टूटेगी। हाँ, समझदार तो बतेरी है, लेकिन दिमाग बाद में लगावै है। तो उसने फोन पे बात कर, उसने बोला, बस काम बन गया। मार फोन, कह दे उसने, घणे दिन बाट देख ली। हेलो, हाँ, एक बार आ जाओ, बाहर आ रही थी मैं। हाँ, एड्रेस भेजो। ठीक है। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। कोयल तै भी मिठी बोले, घणी काग लुगाई हो सै। दवाई ली थी के? यही थी दवाई तो। ताऊ, हाँ भाई। उसका बजरंग का एक्सीडेंट हो गया। हैं? और ओड़े खत्म हो गया वो। हैं? के बोलण लाग रहे प्रतीक? सही बोलूं भाभी मैं। बेटा, इतनी झूठ तो ना बोल रे। ताई, इस तरियां बात झूठ हो के? बेटी, संभाल अपना आप ने। ताई, संभाल। बैठ जा, बैठ। ताई, संभाल अपना आप ने। मैं नाट्या करदा, बेटा, यो गलत काम सै। उसने अपनी सारे की आत्मा दुखाई, जिद्दे भगवान ने उसती सजा दी आज। सजा उसती के दे दी जाना, म्हारे ती दे गया सजा तो, वो खुद तो चल्या गया। म्हारा के होगा इबे? आंदे का मुंह दिख्या करदा, जांदे की पीठ। भाभी, संभाल। ताऊ, इन बातां का कोई फायदा कोनी। चलो, लाश ल्याणी उसकी। खड़ी हो भाभी। ठीक है, चालना पड़ेगा। खड़ी हो। बाबू, कोई किते नहीं जागा। क्यों बेटी? किसकी लाश ल्याओगा? म्हारे नाम का तो उसे दिन मर लिया था जिस दिन हमने छोड़ के गया था। मेरे दो दो आंगल के बालकां ने छोड़ के गया था। भाभी, ये गाम आले के कहेंगे? लाश लेण जोगे भी कोनी होए। कह राखी गाम आले ने प्रतीक, पुतला का फूक के हम करांगे के? ठीक है बेटा, सारे बेइज्जती करा रखी थी उसने तो। अर बहू, हम कित्ते कोन जावां। स्याणा, ले आओ इब तो उसने। क्यों ले आवां? करया के म्हारे खातर उसने बदनामी के सिवा? मैं बहू का साथ दूंगा, और या सही है। भाई, तू जा थारे घर ने। रे तेरी मेरी न्यू टूट गई हीरिए, जणु टूटा अंबर तै तारा। ताऊ। हाँ भाई। वो भैणी हॉस्पिटल में मेरा दोस्त है सुरेंद्र, उसका फोन आया था। वो न्यू कह था, अक बजरंग का एक्सीडेंट कोनी होया, उसका मर्डर करया गया है। उसके गेल जो छोरी रहा करती ना, उसने और उसका एक आशिक था, दोनों ने, और वह ठा लिए पुलिस ने। और मेरे धोरै फोन आया था, न्यू कह था, भाई, थारा गाम में तै कोए लेण कोनी आया लाश ने, के बात, तो ल्याणी पड़ेगी। बेटी, उसने जो करया वो उसके कर्म थे। फिर मैं हाथ जोड़ के कहूँ, उसकी माँ तै और बालकां तै आखिरी हक ना छीने। चल बाबू। आ जा तो। आ जाओ। राम राम दोस्तों। आज हमने के दिखाया है, हांसदा खेलदा परिवार कुकर बर्बाद होया करे। जो भगवान ने रिश्ते बना दिए, आदमी ने उन पर संतुष्ट रहना चाहिए। अगर उस तै आगे बढ़ेगा तो कहानी में थमने देख्या है के होया है। Our new कहा करें, बुरे काम का बुरा नतीजा। तो भाई, घणा के कहना है, थमने इस कहानी में देख लिया है, किसे गेल गलत ना करो और भाई, अपना परिवार गेल बना के रहो। यानी कि भगवान ने जन्म क्या खातर दिया है भाई, माँ बाप की सेवा करो, बच्चे का भविष्य देखो, आपकी खुशी खातर दूसरे की बर्बादी चाहो हैं और आपकी तो होनी ही होनी है। भाई, घणा के कहना है, थमने इस कहानी में देख लिया होगा। जय हरियाणा, जय भारत।